କିଛି ନେ ନଗୁରୁ আর কানে করবে মা মানে কাণ করবে স্বামী যা কহিবে ঈশ্বর হেলে হে কর হেলে করালে পালনে হে পুতত পালনে হে পুতত পালনে হে পুতত হে মোর মা মানে গো স্বামী যাহা আদেশ দেবে আচ্ছা তাহা অক্ষরে অক্ষরে পালন করিবা হচ্ছে মা মানଙ୍କର ধর্ম ধর্ম ଆଉ କଣ କରିବେ ବାପା ଆ ସ୍ୱାମୀ ଯା ପାରିବେ ତୁ କେବେ কদাপি তু কেবে কদাপি তু কেবে লোহে পুতু ভগসা লোহে পুতু ভগসা বাবু স্ୱାମী ଯାହାକୁ ବାରଣ କରିବେ আচ্ছা ହେ ମୋର ମା ମାନେ ଗୋ ଗୋଟିଏ ମାତ୍ର ପାଦ ଆଗକୁ ଯିବନି বেশ বেশ ଯଦି ଏଇଆ କରିବେ ମା ମାନେ হ্যাঁ হ্যাঁ ଆଗେ ଗୋଟିଏ ସୁଗୃହୀ ହୋଇକି আচ্ছা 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 ତାଙ୍କର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ହୋଇଥାଏ ବାବୁ ও ପିତ ବିପତ୍ତି ନିନ୍ଦନ୍ତି চোর নিন্দন্তি চন্দ্রমা ଚୋର କଣ କରେ ବାପା ଆଗେ ଚନ୍ଦ୍ରକୁ ନିନ୍ଦା କରେ কাহিকি আজ্ঞা କାହିଁକି ବାପା কাহিকি ଆଗେ ଆକାଶରେ ଯଦି ଚନ୍ଦ୍ର ଉଇଁଲା হ্যাঁ চূড়া বাট অসুবিধা হয়ে যাবা ସତ କଥା ବାବୁ হ্যাঁ হ্যাঁ ତେଣୁ କରି ଆଗେ ଚୋର ଚନ୍ଦ୍ରମାକୁ ନିନ୍ଦା କରେ ବାବୁ ଠିକ ସେହିପରି ଆଜ୍ଞା ମାନେ ଗୋପୀ ମାନେ କଣ କରୁଅଛନ୍ତି କଣ କରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା ଆଗେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଥିଲେ ଆଗେ ତପି বেশ ବାବୁ ଆସିଲା ତ୍ରେତୟା ଯୁଗ ସେହି ତପି ମାନେ ଆଗେ ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ହେଲେ ଆଗେ କପି কপি ଆସିଲା ଆଗେ ଦ୍ୱାପର ଯୁଗ দ্বাপর যুগ ସେହି ଗୋପୀ ମାନେ ହେଲେ ଆଗେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଗୋପୀ গোপী আজ্ঞা ଆଗେ ଯେଉଁ କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଇଁ ହଉଛନ୍ତି ଗୋପୀ বেশ ସେଇ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ନ ଚିହ୍ନି ଆଜ୍ଞା ନିନ୍ଦା କରୁଛନ୍ତି ଆଜ୍ଞା କୃଷ୍ଣ ଏବେ କଣ କରୁଅଛନ୍ତି ବାବୁ କେନ୍ତା କଲେ ବାବୁ ମାୟା ଲଗେଇ ଦେଲା ରେ ନନ୍ଦର ବୋଲା ମାୟା লগেই দেলা রে লগেই দেলা মায়া লগেই দেলা রে নন্দর ବୋଲା মায়া লগেই দেলা রে লগেই দেলা নগর ভোলা মোটা রে তিলক করে কোলা মোটা এড়ে তিলাকে করম কলা মোটা রে তিলক করে কোলা মোটা এড়ে তিলাকে করম কলা কদম তলে বসি বজে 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 রাধা গোরে মন মোহি মেরা নন্দন ভোলা চিকি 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 না গানা মোরে তার ময়ূরা চুলা মোরে তার ময়ূরা চুলা চিকি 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 না গানা মোরে তার ময়ূরা চুলা মোরে তার ময়ূরা চুলা চিকি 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 না গানা মোরে তার ময়ূরা চুলা মোরে তার ময়ূরা চুলা চিকি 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 না গানা রাধা করে মন নন্দর ভোলা ପାଇକ ବାବୁ ମନ କଣ କହୁଛି ରେ ବାପା ପାଇକ ବାବୁ ମନ ଟିକେ ଲଗାରେ ପୁଅ আচ্ছা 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 আর দেখ তো রে মোর মায়ার ঝাড়ে বাবু কানা হচ্ছে কেনতা গুপি মরুছে দেখ তো রে মোর মায়ার ঝাড়ে কেনতা বাবু কানা করুছ আমি বাবু ସମସ୍ତେ ଆଜ୍ଞା ମାନେ ଆମେ ମାୟା ରୂପକ ଜଞ୍ଜାଳରେ ଆଜ୍ଞା ଘାଟି ହଉଛୁ ଆଜ୍ଞା
সত কথা বাবু हां घाटी नहीं हला भी नहीं चले हां हां क्या हला जे बाबू कांगला जाएगा आगे परिश्रम नहीं कला आगे हमको खाবার के नहीं मिले बाबू नहीं मिले आज्ञा बाबू ओ कर्म ही भगवान हां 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 तेणु करी आज्ञा अच्छा अच्छा आमे घाटी नहीं हला भी नहीं चलू नहीं चलो आज्ञा अब काना करू छु बाबू काना करू छो আর ভলবাদ কে ছাড়ি দেই করি ভলবাদ কে ছাড়ি দেই করি भगवान के छाड़े नहीं দেখ তো খরাপ বাটে যাউছে বাবু আমি কানা করু छु ভলবাদ কে ছাড়ি দেই করি खराब रास्ते के जाऊ छो आज्ञा বাবু ओ ভলবাদ কেনটা केंटा आज्ञा বাবু ओ আমার যেন পড়িছে বাবু ই পিচু রাস্তা पिछू रास्ता आज्ञा আমার যেন তৃপ্তিপূর্ণ যেছে গ্যাস লাগকে বাবু अच्छा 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 এটা হচ্ছে ভালো রাস্তা और रास्ता के रास्ता ना काना कहू ना आज्ञा বাবু ओ আর সুপথ বলি যেন পাটে পড়িছে কেমন চলাছে গাড়ি পথকে বলে বিনে কহাল করো सीधी गुटे देसी मारे আর কি দিব सीधी गुटे देसी मारे सीधी गुटे देसी मारे हो सीधी गुटे देसी मारे বাবু আগে সুপথ अच्छा সুপথ মানে হলাকে ভালো भल রাস্তা भल पथ आज्ञा ভল পথ কেনটা বাবু केंटा आज्ञा আমারই যেন যেছে বাবু এই রাস্তা হচ্ছে ভালো रास्ता भल रास्ता आज्ञा আর খারাপ রাস্তা কেনটা বাবু केंटा आज्ञा বাবু ओ আগে ভালো রাস্তা হলো আগে মানে সত্য শান্তি দয়া दया क्षमा এটা হলো আগে ভালো রাস্তা भल रास्ता प्रधानमंत्री হ্যাঁ योजना आज्ञा सड़क আর খারাপ রাস্তা কেনটা বাবু केंटा आज्ञा হত্যা মিথ্যা দাড়ি চুরি আজ্ঞা মানে हाँ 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 এটা হলা বাবু খারাপ রাস্তা से रास्ता रे यदि हमें जीमा জিমা गाड़ी एक्सीडेंट हवा आज्ञा গাড়ি অ্যাক্সিডেন্ট হবা बेस বাবু ओहो তেণু করি বাপা अच्छा अच्छा আর কেন আছে আছে আর দেখ তোরে তার করম দশা কলিয়া গুলিয়া তিনটা দশা কলিয়া গুলিয়া তিনটা দশা দেখ তোরে তার করম দশা কলিয়া গুলিয়া তিনটা দশা বাবু हाँ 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 ওলা মুসা কেনটা বাবু केंटा आज्ञा ওলা মুসা হলা আগে রাতি राती আর ধলা মুসা কেনটা दिनो आज्ञा ধলা মুসা হলা আগে দিন दिनो বাবু ओ কানা করুছ खाना करू छे আর কুটু কুটু করে কাটি নেউ कुछ करे काटे देव कुछ करे काटे देव বাবু हाँ কানা কাটুছ काटे আমার আয়ুষ কর্ম সতে তো ভগবানকে ছাড়ি দেই করি ভগবানকে ছাড়ি দেই করি ভগবানকে ছাড়ি দেই করি দেখ তো খোড়া বাটে যাউছে বাবু আমার যদি গোটিয়ে দিন চালি গলা বাপা आज्ञा 120 बरस नु दिने कटि गला আমার আয়ুষর আগে গোটিয়ে দিন কটি कटि गला आज्ञा তেণু করি বাবু हां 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 আমি কানা কর্ম আগে মানে আগে যেতে দিন পৌঁছি থিবা বাবু अच्छा अच्छा কিছু ফল কাম কর্মা भल काम करमा কেহলা যে जे আর ভাল কাম করি দিনে বঞ্চি থিলে दिने बंटी थिले दिने बंटी थिले যুগে বঞ্চি থিলা পরে যুগে বঞ্চি থিলা পরে যুগে বঞ্চি থিলা পরে दिने बंटी थिला যদি আজ্ঞা মানে हां हां আমার আজ্ঞা কহুଥିଲେ বাবু हां हां মুই দীর্ঘ 5 বরস তক ভগতপুর স্কুল কে ড্রেস দেইଥିଲି ड्रेस देते ने बोलते ও ড্রেস নি দেলে বি हां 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 যে আজ্ঞা মানে हां हां চেয়ারম্যান ও হেডমাস্টার থিসন अच्छा अच्छा তাঙ্কর সহিত সুসম্পর্ক রখিথিছে বলଥିଲେ हवाना क्यों नेंजो हां बेणु काकार बड़खाबा সত কথা বাবা मते कहि दिले दिले বাবু তেণু করি বাপা ए আমি যদি ভুল কাম কর্মা আজ্ঞা মানে हां আগে যদি গোটে দিন বি বঞ্চি থিবা বাবু बेस লোকে আগে আমাকে প্রশংসা করুথিবে अच्छा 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 নেই বাবু हां हां সেই লোকটা যেউ থিলা ভাল লোকতে भल থিলা लगते थिला আর যদি খারাপ কাম কর্মা আগে না केभा मरि गला बो शुक्रवार दिन कोने हला बेटा मरि गला जे अडवा चुरो उठला बो इटा गुडी गछि आज्ञा नाम सत पिता कथा बाबू। हां যদি খারাপ কাম কর্মা আগে মানে बेस बेस আমকু
केही हेले आगे पचारिबेनी बापू अच्छा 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 तेणु करे आगे माने जेहेतु आज्ञा बे अनेक जन्मर पुण्य फल आगे भगवान हमको आगे मनुष्य जन्म देइछन देइछन आज्ञा मनुष्यर आगे बुझबार शक्ति अच्छे बाबू अच्छा अच्छा तेणु करे आगे माने हां हो किछि ना किछि आगे भल काम करमा आज्ञा जेन काम की बाबू हां मोला परे भी लोके हमको आगे प्रशंसा करूथिबे तेणु करी बापा हां उपेंद्र ओ कोन हला रे बापा हला गुरु आगे गोपी माने जे तेबेले आगे कृष्ण को चोर बोली निंदा करू अछंती आगे कृष्ण चंद्र बे कोन कले अरे भाई दामो अरे भाई मधुमंगल भाई रे कौशिक भाई माने देखो गोपी माने मानिकट को अभियोग करी आसले मु कुआडे चोर बोली भाई रे मु तो छि राजा घर पुओ आ कोन मु चोरी करिवि ना भाई कोन करिवा भाई माने जदि आज नचोरे अपमान पाइला किंतु भाई माने संगरे मैत्रम को नेकी जीवा हे मैत्रे नमस्कार मैत्री नमस्ते नमस्ते आस्ते आस्ते नमस्ते नमस्ते मितो मैत्री ठीक समय आना तुम्हें पहुंची आला मितो या चाह कप कप मेरे दमा मैत्री कुकुर प्रेशर दिबो नहीं जाए प्रेशर कुकर कुह कुकुर प्रेशर कुकर है हां दादा ससुर के देखि देखि मैत्री ये चाह खाइबा समय न है मैत्री चाह नहीं खाओ ना हां बोला आइला खामा मैत्री मितो कोन होइछि जानिछो कोन होइछि मितो कुह सही गोपी माने मानिकट को अभियोग कर जाइथिले मु कुआडे चोर बोली गोपी माने कंप्लेन करि आइछन मान निके केन गोपी अरे सही विशाखा है तो तार दही पात दिबटिया बार न मैत्री कोन करिवा जति बिना चोर बोलले हां अलबत तुरामा अच्छा केनता करबो मैत्री ए सखा माने आसा यार आसा मोर आसा बुद्धि बतानी आसा तुमको आसा ए सखा छुटार केते कैपेसिटी है जतो मिलिए करता है गुटे बुद्धि करमा गोपी माने पर चोर बोलछन हमको मितो के भी विशाखा बड़ी बड़ी कथा कहजे हां आ देखो तोही गुरा खेजिमा बेस तोही गुरा जहा खामा नी फैना या खदाड़े रुकिनमा तोड़िया पातन सब कुटकुटी कर देमा रबिया साड़ी माने कॉटन साड़ी बहुत साड़ी जहा देबा सब पूरी देमा हां ली झाड़ा बसिनमा ए भाई ली बसो मैत्री ली झाड़ा बसिनमा बोली ली बसो पुन करो है गुटे को बांडी करो तते लज्जा लगन मूर्ख जहा के लागवा से गुटे आड़ बेस्टन निकि जीवा मूर्ख ताले मैत्री इसाका घर को जीवा जीवा चला मैत्री सखा माने अच्छा जीवा ऊपर जीवा अरे कहला जे कोला कानू तेल पासरी क्या बात तेल पासरी कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे कहला जे कोला कानू तेल पासरी कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे हे कुंथी श्यामली फूल हार हे श्याम घन कुंथी श्यामली फूल हार हे श्याम घन मुखामी पास चंदन हे श्याम घन मुखामी पास चंदन हे श्याम घन पार देखुचा केबे कानू आसीबे बोली कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे ए समय कृष्ण आज्ञा गमन करिले कथा देई थिले मो जीवन धन मो के सब मोरा ले दारे विशाखा घर कुआ के जीवा दे बोले कथा देई थिले मो